होई। अच्छा करी माई माई जब दर्द हमरा उठेला तो ये भौजी जब तोरा दर्द उठी नु तो तू माइये माइये कहबू आ ना कि जीजा जीजा कहबू। है तेरी बहनी के गाड़ी में आड़ी करो कह तारी माई माई करी ले। तो का हाल बा भाई लोगन, आशा करत नहीं करे लोगन ठीक ही होखम। तो आज के वीडियो नु जरी से अंत तक ले देखल जाए काहे कि आज के वीडियो में बड़ी मजा आए वाला बा। आज के हम जितना जो अश्लील गाना गाए वाला भोजपुरी के सिंगर बड़े नु उ लोग का गोड़िया में हम हाथा हाथा बैगन पेले वाला बानी। तो भाई लोगन बिना कोनो लाड़ा लहसुन के नु वीडियो शुरू करतनी। अच्छा देखल बिया जब से अगी आइल बिया हो तो ये बुलेट भैया भौजी का देख के अगी आइल बिया हो का तेर तार टेड़का मुंगाड़ा बा का हो बुलेट भैया का भाई बुलेट भैया का तोहर टेड़का लड़ावा का वो आगी में पका के खाई आ कि तेल में तार के खाई हो। है तेरी भौजी के दादी के चोदो खाए खातिर कब से छारी आइल बिया। अच्छा खाए खातिर कब से लड़ी आइल बिया हो। तो अच्छा भाई लोगन तोहनी समझत होबा जी बुलेट भैया बाटे नु जौन है पेट पूजा के बारे में बात कहता ना भाई लोगन ई बुलेट भैया बाटे नु ई हवा चोदा चोदी के बात करता। लेकिन ई बुलेट भैया बाटे नु सारावा कभी खोल के ना कहेला। ई भैया जौन बाटे नु सारावा बुलेट भैया ई कोड वर्क में कहेला भूखाइल बिया हो। का कहलू हो एक खाली और तनी कहबू तनी ठीक से ना सुननी हो। सामान खोजला हो जुगाड़ खोजला सामान खोजला हो जुगाड़ खोजला सामान खोजला हो जुगाड़ खोजला। अच्छा सामान खोजेला हो सामान खोजेला। तो ए भौजी तू ने एगो काम कर अगर सामान के जरूरी बा तोरा नु अगर इतने जो तोरा बुरिया में अगी लागल बाटे नु तो के काम कर हमरा बालचन का से मरवाला उन तोहर बुरिया के लाल कर दी है तेरी बहिनी के हम का कही ना सुनो तेरा भाई लोगन का कहतिया सामान खोजेला हो सामान खोजेला इन साफ साफ ना कहतिया कि लाड़ खोजला हो आ कि आड़ खोजला। ए तेरी बहिन चाचा चोली के खजाना सखी। अच्छा सही गिजले बाटे चोली के खजानवा ए सखी ना सुनो तेरा भाई लोगन कैसन गाने का बताई हितवा रघु लोगन समझत हो कम चोली के खजानवा के का कहल जाला केकरा के चोली के खजानवा कहल जाला ना सुनो तेरा भाई लोगन कैसन सरवा हितवा गइले बा ई गाना। भाई लोगन इस सरवा हितवा के गाना सुन के नु मन करता हमरा एकरा गाड़ी में पेल के लाड़ी पर टांग दी। है तेरी अच्छा तोहरा दू अंगुरी के चीज पर सारा मरता दुनिया ना भाई लोगन सुनत रहे सरवा हितवा का गावता सबे कहू जानेला कि दू अंगुरी के चीज पर सारा दुनिया मरेला लेकिन ये हितवा सरवा के का बुझाता ई गाना गा के मन तो करता ये सारे हितऊ के हम का कही भाई लोगन मुठ मार के साले का मुंह में गिरा दी। चाचा ना भाई लोगन कैसनो गाना पर भौजी भोसड़ी सब बाड़ी नु ई गाड़ हिला देवे लिया अपन समझ ले भाई लोगन ऐसा ऐसा भौजी के नु मन तो करेला कि गाड़ में पेल के लाड़े पर टांग दी। चाचा तब भाई लोगन अगर हमार वीडियो अच्छा लागल हो तो हमारे चैनल के सब्सक्राइब करल जाई हमारे वीडियो को लाइक और शेयर जरूर करल जाए भाई लोगन। तब भाई लोगन आज के वीडियो में तई समाप्त करतन फिर मिलम लोगों से अगला वीडियो में तब तक के लिए बाय बाय।